ए अम्मा, पइसा दे ना ओ। पइसा दूं? पइसा ल काय करबे टूरा? काय करहूं? नवा साल त पिकनिक सिकनिक मनाए जाहूं, काय करहूं पइसा ल? अरे बेटा, ओ दिन दरुहा मन दारू पी के गाड़ी साड़ी चलात रथे रे, पिकनिक सिकनिक नहीं जाए ओ दिन। अउ वो त हमन थोड़ी पीबो। अरे बेटा, तैं नहीं पियस त का होगे? अंते अंत पिए रथे ना, तैं तो सही सही गाड़ी चलात रहे, लेकिन दूसर मन आके ठेस दिस त सीधा सीधा नहीं धोखा देना। अरे टूरा, तोर बाप ह इहाँ किडनी, फेफड़ा, दिल सब एक करके कमा के तुमन ला पढ़ात हे, लिखात हे, साले तोला पइसा उड़ाए के पड़े। वो डायलॉग वैसे नहीं है, डायलॉग खून पसीना एक करके कमाई के होथे। साले नहीं तो इहाँ कमा कमा के तोर बाप अउ तोला इहाँ डायलॉग के पड़े हे। तैं नहीं देवस त नहीं दों, जा। काकर कनी मांगना मांग ले, जा, नहीं दों पइसा कौड़ी। भारी पिकनिक जाए। पइसा कौड़ी तो मिलिस नहीं, अब काय करूं? हेलो। अउ चिंटू भाई, का करत हस? कुछु नहीं भाई, का करंव, बस एदे गेम खेलत रहेंव। अच्छा, गेम खेलत हस। सुन भाई, मोर पास एक ठो प्लान रहिस हे नया साल में। का तोर पास प्लान हे? अरे पगला, त नया साल तक काबर रुकत हस? अभी लेके आ, मैं चखना डिस्पोजल लेके रखे हूँ। अबे साले, पौवा वाला प्लान नहीं रे। नया साल में कहाँ घूमे फिरे जाओ, पिकनिक में, तेकर प्लान रहिस हे। अरे, घूमे जाए, पिकनिक कहत हस? अरे यार, पइसा कौड़ी है नहीं है, साले मन ला बोला, पइसा कौड़ी नहीं है, कहाँ भारी बेइज्जती करही। कुछ तो करे वाला है। दई ओ, एदे नितेश पिकनिक जाबो कहत हे। का? हव। नितेश, मोर दई तोर कन बात करे कहत, ले बात कर। का? काकी गोठिया कहत हे? दे ना, दे ना। अउ काकी राम राम, पाँव परत हों। काय निपोरवा भड़वा पिकनिक जाबो कहत हे, मोर लइका ला पूरा बिगाड़ के खा दे हन। साला कभू 1 रुपया पइसा नहीं मांगे देते, आजकल ठान से सेटिंग करके पइसा मांग मांग के, मांग मांग के गरीब कर दिस ना हमन ला भड़वा। ये का कहत हे काकी? पिकनिक जाबो का, चल फर्र कर। बचेन रे ददा, हाय। अभी तो एक झन कॉल करे हे, बाद में कतना झन कॉल करही, का करों मैं? पइसा कौड़ी तो है नहीं। अबे साले चिंटू, तोला का होगे, काबर रोथस रे? अरे का बताओं भैया, पइसा कौड़ी नहीं है यार, नया साल आगे ना, पइसा कौड़ी नहीं है। अरे मैं धरा दू ठो पौवा के पुरता, टेंशन मत ले तैं। तोर का भैया, एक ठो पौवा लगावे होगे तोर काम खतम। अउ हमर का 18 हजार सेटिंग है, सब कोई ला घुमाए लेके जाए बर लागही, पइसा खर्चा करे बर लागही, पार्टी दे बर लागही, पिकनिक में जाए बर लागही, 10,000 तक नहीं पूरे। तोरो तो भारी समस्या है भाई, हव, 10,000 का 20,000 नहीं पूरे तोर कना तो। भारी समस्या है भाई। अउ मोरो पास पइसा है नहीं, या फिर मैं दे देते हैं। का करूँ अब महूँ? एक काम कर, बाबू कनी फोन लगा, ओकर कनी मांग दे दिही। बाबू कर, बाबू दे दिही। हव, रुक जा, मांग के देखत हूँ। हाँ बेटा चिंटू, का होगिस बे? हाँ बाबू, कहाँ हस गा? अरे कछु नहीं बेटा, तो थोकन धान बचे रहिस ना, त तोर ममा करा आए हँव मंडी इंगले जाबो कके। पइसा दे रथे कहत रहे। अरे बेटा, पइसा चाहिए? हाँ, मैं आज पैंट उतारे हों ना, सब नहाए बर तोर दाई ले कहे रहे हों, वो पैंट में 10 रुपया हवे, निकाल लेबे। 10 रुपया? चल रख, बहुत काम बुता हे मोला। तोर कछु ना 10 रुपया, जा मैं रात करा 10 रुपया। अरे भैया, 10 रुपया बाबा तेरी तब राशि कहाँ का आता सब। जा कर दे जा। का करों भैया मैं, कुछ तो करना पड़ही, लेकिन जा तो कुछ तो जुगाड़ कर साले ला। एकर दाई लेगे तोर फैशन में बेचा गे, तोर फैशन में बेचा गे रे खेमड़ी टूरी। अतका गरीब हो गे साला, नया साल आ गे लेकिन 5 रुपया राशि भी नहीं है। तोर फैशन में बेचा गे खेमड़ी टूरी। भगवान के नाम में दे दे अम्मा, ए अम्मा, भगवान के नाम में दे दे, भगवान के नाम में दे दे अम्मा। अरे अम्मा, पैसा तो दे, 2-4 हजार हे, तुम्हार सेटिंग घला दे दे। चल भड़वा। दाई मोर, दीदी मोर, झापड़ से मोला लगाए। मी कांदा ल रांधे रहिबे टूरी बन मिर्चा में बघार के रे। ए भगवान के नाम में कुछ दे दे रे बाबा। अबे साले, बोरो ब्रश ले का कर हमें? अरे दऊ, एमेर लगाबे, एमेर लगाबे, तेमेर लगाबे, अउ तोर मन लागही, ओमेर लगाबे। अबे साले, मोर 5 रुपया कैसे लेके भागे थे रे? प्लस के पैसा कोन दिही रे, हाँ? साले, बोरो प्लस लग देख के मोर 5 रुपया लेके करम फाट गे रे। लटपट साला राजश्री का 5 रुपया हो रहिस हे। भैया। हाँ दऊ। भैया, भगवान के नाम में कुछ दे दे भैया। अरे दऊ, अतका जवान हो गे हस, ते भीख मांगत हस, ओकर ले तो कुछ काम बूता कर लेते। का करों भैया, ये तो नवा साल आ गे, 18 कोरी सेटिंग हे मोर। काम बूता करहूं तहू ले ओतके पैसा कोन दिही। तोरो सेटिंग होही, फीलिंग ला समझत होबे भैया। अरे भैया, ते काबर रोवत हस? अरे भाई, मोर कोई सेटिंग नहीं है यार, लेकिन मैं तोर फीलिंग समझा, मैं तोर मदद करहूं। ये मोर 15 एकड़ के जमीन, पहले 50 पैसा, अभी तो आज के धरे हूं, ले मैं जात हूं। अरे भैया, भगवान तोला सनी लियोनी जैसी डौकी दे। दे मोर जमीन कागजात ला। अब 50 बगैर दे। सनी लियोनी जैसी डौकी दे। अरे, का के का बोल पा रहे, मोर करम फाट गे भाई। मिल गे रे दू चार पैसा तब चल दी। बोरो प्लस लगा के जाड़ के महीना ले काट बस चल रहा। जेन आदमी ला आप मन कॉल करे हव, वो अभी घोर निंद्रा में सुतत हे, तो कृपया करके ज्यादा डिस्टर्ब मत करो, या फिर गारी सारी बक बुका दी, फिर बाद में झन कहिहा कि गारी सारी बक बुका दी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। न्यू ईयर के आप सबो झन ला बहुत बहुत शुभकामना। और यार, वीडियो थोड़ा सा भी अच्छा लगे तो प्लीज लाइक, कमेंट, शेयर और हाँ, सब्सक्राइब तो कर ही दो लाल बटन ला दबा के, काबर के चिंटू ने चिंटू के बाप बोलथे, बाप, और बाप बोले तो सुनने का नहीं, सीधा करने का। कर दिहा यार, प्लीज।